उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ग्राम पंचायत बागबहार, तहसील पत्थलगांव में मिनी स्टेडियम में आयोजित 33वां ओपन चैलेंज ट्रॉफी फुटबॉल प्रतियोगिता में शामिल होए बर आज समापन समारोह में पहुंचिन। मुख्यमंत्री एफसी माकरचुआ, तहसील पत्थलगांव और गोंड ब्रदर्स किंजरकेला उड़ीसा के बीच खेले जाने वाला फाइनल मुकाबले के भी आनंद लीन। दोनों खिलाड़ी मन के काफी प्रशंसा करत मुख्यमंत्री ह किहिन कि क्षेत्रीय प्रतियोगिता से ही स्थानीय और ग्रामीण स्तर के प्रतिभा मन ल उभरे के मौका मिलथे। ये प्रतियोगिता में छत्तीसगढ़, उड़ीसा, झारखंड समेत 36 टीम के करीब 600 खिलाड़ी मन अपन प्रतिभा के प्रदर्शन करिन। समापन समारोह में विजेता टीम और उपविजेता टीम ला मुख्यमंत्री ह पुरस्कार और ट्रॉफी प्रदान करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के समाज कल्याण और महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी रजवाड़े के कार के दुर्घटना हो गिस हे। हालांकि पुलिस डहार ले मिले जानकारी के मुताबिक मंत्री ह खतरा से बाहर बताए गए हे। ये दुर्घटना राजपुर कुसमी मुख्य मार्ग के पास गागा नदी के पुल के तीर में होइस हे। बिरसा मुंडा फुटबॉल प्रतियोगिता में शामिल होए बर जात रहिन हे मंत्री, तभी ये दुर्घटना के ओह शिकार हो गिन। फिलहाल उनकर इलाज बेहतर ढंग से स्थानीय अस्पताल में करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह बताइन हे कि स्वास्थ्य के सुविधा ला उतार चढ़ाव वाले पहाड़ी क्षेत्र में बेहतर बनाए के उद्देश्य से मनेन्द्रगढ़ जिला मुख्यालय में आमा खेरवा स्थित पुलिस लाइन ग्राउंड में health care drone delivery network के आज सफल परीक्षण करे गिस हे। ये तकनीक विशेष रूप से पहाड़ी और दूरस्थ क्षेत्र में, जहां जंगल या पहाड़ के कारण ट्रैफिक के आना जाना आसान नहीं होए, वहां मरीज के ब्लड के सैंपल ला मुख्यालय में जमा करके तत्काल ओखर रिपोर्ट जमा कराए जाही, जेखर से मरीज के बेहतर इलाज संभव हो सके। यही दिशा में काम करते हुए ड्रोन के नेटवर्क के आज सफल परीक्षण करे गिस हे। सामान्यतः विशेष रूप से जो पहाड़ी क्षेत्र हैं, नॉर्थ ईस्ट के हिमाचल, उत्तराखंड, ऐसे राज्यों में जहाँ पे तत्काल रूप से ब्लड सैंपल लाने में या दवाइयाँ भेजने में जहाँ दिक्कत होता है, जहाँ 2 घंटा, 3 घंटे का सफ़र हो जाता है और ट्रैफिक वगैरह की वजह से समय पर ब्लड सैंपल नहीं पहुँच पाने में, दवाइयाँ नहीं पहुँच पाने में असामयिक मृत्यु भी हो जाती है, कई लोगों को इससे दिक्कत भी होती है। इसलिए ये health care drone delivery network system जो ग्रामीण भारत के लिए एक उपहार सा होगा, इसका आज सफल परीक्षण हम लोगों ने मनेन्द्रगढ़ इस ग्राउंड से प्रारंभ किया है, जो चिरमिरी के सीएचसी में लेकर उसको जाएंगे और वहाँ से, यहाँ से हमने दवाइयाँ भेजी हैं और वहाँ दवाइयाँ को हमारे हेल्थ टीम के द्वारा कलेक्ट कर उसमें ब्लड सैंपल भेजा जाएगा और वो मात्र 15 मिनट में जाने में लगेगा और 15 मिनट आने में लगेगा। इस प्रकार से अब कोई भी ब्लड सैंपल सुबह हम ला सकते हैं और टेस्ट करके शाम तक उसकी, या 2 घंटे, 1 घंटे में तत्काल ऑनलाइन रिपोर्ट भेज सकते हैं, जिससे त्वरित इलाज करने में एक बड़ी सुविधा होगी। और आने वाले समय में इस परीक्षण के सफल रिपोर्ट आने के बाद पूरे प्रदेश में जहाँ पे हमारी सड़क कनेक्टिविटी में दिक्कत है और जहाँ ट्रैफिक की भी समस्या है, ऐसे हॉस्पिटल को हम अपने प्रमुख हॉस्पिटल से जोड़ेंगे, ताकि ब्लड सैंपल वगैरह समय पर आ सके और आवश्यक दवाइयाँ तत्काल पहुँचाई जा सकें। उनकर ये भी कहना रहिस हे कि मनेन्द्रगढ़ और चिरमिरी के बीच में स्वास्थ्य केंद्र में ड्रोन के जरिए दवाई भेजे के जब प्रयोग सफल हो गिस, ये प्रयोग ला अब अलग-अलग जिला मुख्यालय के अस्पताल में भी कराया जा सकत हे। उनकर कहना रहिस हे कि अलग-अलग पैथोलॉजी लैब के जगह के नेटवर्क ला जिला मुख्यालय के अस्पताल से जोड़े जाही, जेखर से ड्रोन के नियमित रूप से इस्तेमाल करके मरीज मन ला तत्काल बेहतर इलाज उपलब्ध कराया जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महाराष्ट्र विधानसभा चुनाव सहित उत्तर प्रदेश और छत्तीसगढ़ के उपचुनाव में भारतीय जनता पार्टी ला ऐतिहासिक जीत के बाद यहाँ रायपुर मुख्यालय में और अलग-अलग जिला के मुख्यालय में भी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन काफी जश्न मनाइन और जम के आतिशबाजी करके एक दूसरे ला मिठाई खवाइन। ऐसे मनेंद्रगढ़ में भी भाजपा कार्यकर्ता मन चुनाव में भाजपा के सफलता ला जश्न के रूप में मनाइन। एमन मन के कहना रहिसे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व और छत्तीसगढ़ में मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व के कारण जोन कार्यकर्ता मन के उत्साह बढ़े हे, ओकरे सेती महाराष्ट्र, उत्तर प्रदेश और छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी ला काफी सफलता मिले हे। मनेंद्रगढ़ भाजपा मंडल के अध्यक्ष आलोक जायसवाल के कहना रहिसे कि भाजपा में संगठन, नेतृत्व और चुनावी कौशल के परिणाम ही आज सफलता के रूप में देखे बर मिलत हे। महाराष्ट्र विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी की अप्रत्याशित जीत हुई है और विकास और एकजुटता के मुद्दे पर वहाँ के लोगों ने अपना भारी समर्थन भारतीय जनता पार्टी के पक्ष में दिया है। इसी विषय पे आज हम लोग जो है विजय दिवस के रूप में इसको मना रहे हैं। पार्टी जीत गई है, इस खुशी में हमारे सारे कार्यकर्ता एकजुट हुए हैं और भारतीय जनता पार्टी पूरे देश में अपना जनाधार बढ़ाते जा रही है और भविष्य में भारतीय जनता पार्टी ही एकमात्र ऐसी पार्टी रहेगी जो भारत के विकास में पूर्ण रूप से अपना सहयोग करेगी या ये कहिए कि विकास कार्य में अपना भरपूर योगदान देगी। उनका कहना रहिसे कि रायपुर के दक्षिण में जोन जीत हो हे, वो बृजमोहन अग्रवाल के संगे संग सुनील सोनी और पूरा पार्टी कार्यकर्ता मन के जीत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेंद्रगढ़ जिला में धान खरीदी ला लेकर के स्थानीय कांग्रेस के नेता मन भाजपा सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगाए हें। स्थानीय कांग्रेस पदाधिकारी मन के आरोप हे कि भले ही राज्य सरकार डहार ले हर किसान से प्रति एकड़ 21 कुंटल धान खरीदी के वादा करे गे हे, लेकिन मनेंद्रगढ़ के अलग-अलग ग्रामीण क्षेत्र में कहीं 15, कहीं 16 और कहीं 12 कुंटल धान प्रति एकड़ के दर से खरीदे जात हे। उहें, 3100 रुपये एकमुश्त दे के वादा करे रहिस हे। सरकार के लोगन मन डहार ले ऐसे भी वादा करे गे रहिस हे कि भुगतान के समय तुरंत ही प्रति एकड़ के दर से प्रति कुंटल 3100 रुपये के भुगतान करे जाही। ये भुगतान में भी अलग-अलग खरीदी केंद्र में मनेंद्रगढ़ के कांग्रेस जिलाध्यक्ष अशोक श्रीवास्तव आरोप लगाइन हे कि कहीं-कहीं ग्रामीण क्षेत्र में अभी भी 11-12 कुंटल प्रति एकड़ के खरीदी के शिकायत मिले हे। ये संबंध में राज्य सरकार ल स्थिति स्पष्ट करना चाही, ताकि किसान मन के मेहनत के पैदा करे धान के संबंध में उनला कोई नुकसान के सामना झन करना पड़े। छत्तीसगढ़ सरकार लगातार प्रदेश के किसानों के साथ धोखा कर रही है, अपने किए गए वायदों से मुकर रही है। धान खरीदी पूरे प्रदेश में बदहाल स्थिति में है। किसान अपने आप को ठगा महसूस कर रहा है। सरकार ने 21 कुंटल प्रति एकड़ धान खरीदी का वादा किया था, लेकिन किसी भी किसान से 15-16 कुंटल प्रति एकड़ से ज़्यादा खरीदी सरकार नहीं कर रही है। 3100 रुपये एक मुश्त देने का वादा था, उससे भी सरकार पीछे हट गई है। आज मनेंद्रगढ़ ब्लॉक के बंजी बुंदेली, छिपछिपी, पाराडोल, भौता, परसगढ़ी की जो गांव में धान खरीदी की सूची समिति ने जारी की है, उसमें एवरेज के आधार पे 12.55 क्विंटल प्रति एकड़ के हिसाब से खरीदी करना दर्शाया गया है, जो बहुत ही दुर्भाग्यजनक है। सरकार ये बताए कि किसानों के पास जो शेष धान है, किसान उसे कहाँ बिक्री करेंगे? और फिर से प्रदेश में धान की कालाबाजारी ये सरकार प्रारंभ कराना चाहती है। हम किसानों की ओर से मांग करते हैं कि सरकार ने जो वादा किया था, 21 क्विंटल प्रति एकड़ के हिसाब से सरकार धान की खरीदी करे और किसानों को 3100 रुपया प्रति क्विंटल के हिसाब से एकमुश्त राशि का भुगतान करे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।